विधानसभा चुनाव कर डिक्लेयर होल और चुनाव कर बाद जो रिजल्ट आला, उकर लगभग 6 महीना बीत चुके और 6 महीना बीते कर बाद में, इकर से पहले जब चुनाव रहे, चुनाव से पहले बहुत सारा नेता मने आला, अलग अलग जगह में जाए के और अपन अपन चुनावी जो मुद्दा रखलाई। कोई परिवर्तन कर बात कर कोई खेला होवे कर, खेला होवे कर बात कर, तो कोई परिवर्तन कर बात के देखते हुए आदि मने चुनाव के लड़लाई। तो यह बीच में जे नागरकटा क्षेत्र, विशेष करके हमारे मैंने नागरकटा क्षेत्र अगर बात करो, तो जब चुनाव रहे, उस समय में परिवर्तन कर जब बात होला, तो वह परिवर्तन के देखते हुए, सुनते हुए आदि मन सोचना है कि कुछ तो परिवर्तन नया आवी। इके जानते हुए ही नागरकटा क्षेत्र में आदि मने जे चुनाव के में मन वोट दिलाए, अपन मतदान कर लाए और इस जगह से, इस क्षेत्र से, नागरकटा क्षेत्र से एगो विधायक के खड़ा करल गेलक परिवर्तन के देखते हुए। लेकिन का परिवर्तन 6 महीना कर बाद में भी होलक? ई है कि नागरकटा क्षेत्र कर जीती चा बगान कर एगो मुख्य रास्ता और रास्ता कर बीच में बनल एक ठो पुल कर ई अवस्था जे हमरे मन यहाँ देख सकती। ई जे पुल कर जे अवस्था है, यहाँ यहाँ पुल कुछ समय पहले रहे जेकर अवस्था काफ़ी खराब रहे, लेकिन इस समय में एखन यहाँ पुल दिसत ही नहीं के, जे कि कुछ समय बाद में यहाँ जे बाढ़, ई बरसात में जे बाढ़ आ रहे, सेकर कारण से हो सकेला। और यहाँ पुल जे रहे, जे मुख्य रास्ता एठो दुईगो गांव कर, जीती चा बगान कर दुईगो गांव कर एठो मुख्य रास्ता ये कहल जाते और काले कि यहाँ दुईगो गांव है, जहाँ बहुत ही बड़का बड़का गांव है और वहाँ से अब दिन माने जब आवे ना कोई बीमारी आदमी हो या फिर कोई छात्र छात्री मन हो, यह रास्ता से हो के गुजरे ना। और हम यहाँ देखत ही यहाँ कर जे रास्ता पुल टूटे कर बाद में अब दिन माने नदी से होई के ही यहाँ से जाए। छोटा सा नाला जे कि थोड़ा बड़का ही है कि नाला और ऊपर से होई के यहाँ जाए ना। और जब कोई पेशेंट या कोई बीमारी के लेके जाए पड़े, तो यहाँ एम्बुलेंस पार होकर तो बात ही न के, तो वो पेशेंट के भी यहाँ से बोक के उठाई के लेके जाए पड़ेला। ये अवस्था यहाँ कर हो जा है। और जबकि जब विधानसभा चुनाव होकर 6 महीना बीत चुके और परिवर्तन कर बात जे कहल गेलक, चुनाव लड़ल ही जाए रहे परिवर्तन के, लेकिन हमरे मन बार बार यही कह दी जे चुनाव हो रहे वो परिवर्तन के लेके और नागराकटा क्षेत्र कर अब दिन मने वह परिवर्तन के देख के ही ये चुनाव लड़े के लिए ये चुनाव में अपन मतदान कर रहे हैं, लेकिन परिवर्तन कहाँ है? आज हमरे मन यहाँ देखत ही जे अगर परिवर्तन रहता तो यहाँ कर जे अब दिन मन है, यहाँ कर जे स्थानीय वासी मन है, उ मन के एगो बीमारी के कंधा में बोक के लिए नहीं पड़ता। एगो छात्र और छात्री मन के या कोई बूढ़ा आदमी मन के जे मने कर उम्र हो के उ मन के यहाँ से उतर के असुविधा हो के जाए के नहीं पड़ता। आज यहाँ कर अब दिन मने इस चीज़ से काफ़ी चिंतित हैं, दुखित हैं और ये बात के लेके भी शायद कहीं जाए के कहला, लेकिन फिर भी एखन तक नहीं होए। तो उ मन से हम लोगन जानब जे इतना कितना दिन से ई रास्ता कर अवस्था ऐसा है और ये बात के लेके का उच्च लेवल तक जाए के उ मने उच्च अधिकारी मन से कभी बात कर रहा है कि नहीं, ये बात के जाने के जरूरी है। और आज विशेष करके हम लोग बात करब तो चुनाव खत्म होकर बाद में यहाँ कर विधायक 6 महीना बीत बीत चुके, जे परिवर्तन के लेके जे विधायक यहाँ चुनाव लड़ रहे, वो विधायक आज कहाँ है? आज यहाँ परिवर्तन नहीं हुआ, लेकिन विधायक मन एखन अपने आप में ही वो मने गायब हो चुके। तो उ मन से भी हमें के जाने के जरूरी है कि सब चीज़ के यहाँ हम इनको विशेष करके स्थानीय वासी मन से बात करके हम मने कुछ बातों के जानो। हमिन के यहाँ बहुत दिक्कत है एक रास्ता और कभी हमिन के विशेष तो इमरजेंसी है हॉस्पिटल, जो बीमार आदमी के हमिन हॉस्पिटल पुगा पुके 10 मिनट में पुगा तो भी जीव बाजी, तो हुआ हमिन के 10 मिनट में पुगे के जगह में आधा घंटा लग जाता, तो मर चुक रही। तो से ले हमने के बहुत तकलीफ एक दिक्कत है कि रास्ता कर लेके जो पानी भर जाएला तो हमिन वो गाढ़ा लाइन हो के आवेला। जब वो नदी लाइन वो जो रास्ता है, वो रास्ता में हमिन ई गाँव में घुसीला, एक घंटा का रास्ता हो जाएला। जब हमिन के 15 मिनट में घर पुगे के, उ जाके हमिन के आधा घंटा लग जाएला, 0.75 घंटा लग जाला घर आवे के लिए, जो पानी भरेला तब। और सूखा अगेन तो ठीक है कि हमनी के तनी कुन पानी न के तब हमनी के आवे के लिए थोड़ी के असुविधा असुविधा ना के। जब हमनी के बीमार लगे के लेके और कहीं जाए के लिए कने बीमार के आना जाना करे में हमनी के बहुत दिक्कत है। ई बात के लेके हमें काल परसों ये एल डब्ल्यू से बतियाली, तो एल डब्ल्यू कहलक हमनी के रास्ता कहिया बनाबे? हमनी के कितना इमरजेंसी है एक रास्ता, हमनी के बीमार आदमी के हम आना जाना करे के लिए तकलीफ होवेला। आ तो भी मने आई जिले तभी कोनो विचारे नहीं कराता। कही के कहली घरी उठू कहलक पंचायत बनाई, पंचायत बनाई। राजेश से भी बात कही रहो, विशाल से भी बात कही रहो, राजेश से भी बात कही रहा, विशाल से बात कही रहा। का उ दुई जन का रास्ता है के वो पंचायत का रास्ता? कंपनी भी तो चलेला उ रास्ता में। ठीक है कि अगर हम पंचायत से बतियाब और राजेश से भी बतियाब, राजेश भी पंचायते है के रहे, फिर भी है कि ओकरो भी कानून चलत है। तो वो बात के लेके हमें के कहली एलडब्ल्यू के, तो एलडब्ल्यू कहलक नहीं वो पंचायत बात करी, पंचायत के कही हो, विशाल के कही हो, राजेश के कही हो, ये वाला बात। उनका विषय है पुल कर विषय से नदी पानी में हम कितना दिन उन्हें किंदर के भी आली, हमका असुविधा होल, राशन पानी बीमारी होल से एम्बुलेंस नहीं आवेला, किंदर के हमके कितना लगे एम्बुलेंस, अचानक यदि हम बीमार मन हो जाती हमके सुविधा तो होवत है ना, हुने से लगी ना हिने से, कितना देरी होवत है। यहाँ छुआ पुता नानी माँ है कि छुआ पुता लेके जाए के लिए भी असुविधा होवेला, मेला कहाँ कहाँ बुलाई देवेला, और हम तो छुआ पुता लेके जाइला कितना मुश्किल है पार होवे के लिए। एखन तो लोग पुल के बनाबे नहीं करत हैं, कम से कम बनाए के तो चाहिए पुल के, हैं कितना असुविधा देखत हैं साहेब बाबू जानत हैं, लेकिन आज तो लोग पुल रेडी नहीं हो। विशेष करके आज हमार ये जे मेन रास्ता ठीक है, माने चंपागुड़ी हो या थालजोड़ा से लेकर के हमार दुई ठो गाँव जे मंदराजी लाइन और बलको लाइन के जे जोड़े वाला गाँव जे दिनचर्या से आवागमन जे करे ना से रास्ता एकदम बहुत वाइटली है कि ये रास्ता जीती चाय बगान का जेठो बलको लाइन और मंदराजी लाइन मोटामोटी 300 पॉपुलेशन के ये करेला बिलोंग्स करे ना हमारे ये रास्ता में चले भूले कला। तो बात तो रह गया जे हमार ये जे पुल जे देखतीस तो ये पुल आज पूरा बरसात रह गया जे ट्वीट है एकर लेके प्रशासनिक लेवल तक में पंचायत मेंबर मन भी पहुँचा है बात के ठीक, लेकिन एखन तक एकर कोनो ऐसा नहीं हुई है। तो से लगिन हमें मन चाहती से जे जल्द से जल्द प्रशासनिक लेवल से हो हमें मन ई रास्ता का निर्माण ठो करवाए के लेकिन मैंने एक अपील रखेला पूरा गाँव गाँव के तरफ से। ठीक तो कितना महीना हो गया? एठो मोटामोटी पूरा बरसात हो गया, मतलब 6-7 महीना हो गया। एठो जे हिसाब से आज हमारे प्रशासनिक लेवल से आए जे पंचायत मेंबर यहाँ शोभा लामा है जे ओकर पति एखन अटेंड है, ये एक बार यहाँ ट्राई कर रहे एक तो वीडियो बनाए के वायरल कर रहे जे वीडियो ओकर जगह एखन प्रमाण के तौर पे है, लेकिन वो भी कहलक जे मैं पंचायत स्तर तक पहुँचा हुई बात के ओकर लाग ओकर ऊपरे से ओकर रेस्पॉन्सिबिलिटी तो प्रधान के पहुँचेला, तो प्रधान आप कहाँ पहुँचा उठो कोनो पता नहीं। एखन तो एकर कोई भी एखन कोनो सुनवाई नहीं कोनो माने स्टेप लखन लोल। तोरे के नाम? राजेश लोहार, जीती चाय बगान। 5 साल भइसक्यो, ए 5 महिना भइसक्यो हो भत्केको, अहिलेसम्म के भएकै छैन। अनि म्याडमहरूलाई दिएको थियो हो एप्लिकेसन लेखेर, खोइ के रिप्लाई आएकै छैन। हामी चाहिँ कति कोसिस गऱ्यो भन्यो, के के खबरै आएको छैन हो, अलिक टाइम लाग्छ भन्दैछ म्याडमहरूले। अहिले चाहिँ तपाईँको के डिमान्ड छ? त्यही अब पुलको लागि अन्त फेरि त्यो रोडहरूको लागि। तपाईँको नाम? हजुर, तपाईँको नाम? शोभा तामाङ। यहाँको panchayat member? Panchayat member Shobha Tamang, ward number 4।